महाशय काटते हुए, है ना, मैं मोबाइल में बना के। छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत है मोर एक ठो नया ब्लॉग मा। और संगवारी हो, अभी ना मैं सुबह सुबह पहुंच गए हाँ शिवरीनारायण। और का चीज पता है संगवारी हो, नहाए बर। और ना संगवारी हो, हमन है ना सुबह 5 बजे कस घर ले निकले हन, है ना। तो फिर अभी ये दे 7 नहीं बजे, अभी 6:30 होथे, फिर भी धूप हो गए है। तो अभी हमन पहुंच गए हन ए दे। ओ दोनों कोई कती अटके, दोनों दोनों रे। ये देखो संगवारी हो, दादी अउ ना एक दोनों दादी, एकरो अम्मा अउ मोर दाई तलोक। अदे चिंगरी, हमन है ना अभी नहाबो यहाँ पर नदी मा, तो ओकरे लिए आए ना हमन ह। तो चलो बने रहा वीडियो मा। हाँ संगवारी हो, चैनल ला सब्सक्राइब करके जाहू। अब इतना सुबह सुबह हमन ह कहाँ जाथन, इहू ला आप मतलब ब्लॉग मा पता चलही, है ना। तो बने रहो वीडियो मा, है ना। संगवारी हो, पूरा नदी सूख गए है, हमर महानदी है। यहाँ से उहाँ तक के देखे में एकदम मस्त लागत है, भर रहिथे तब भी अच्छा लागथे। अभी नहाबो हमन ह। ये देखो यहाँ के व्यूज मस्त लागत लगे बा। फिर ओती जाबो हमन ह, तेकर बाद दिखाहूँ आप मन ला, है ना। मोर बैग ह टूटे के कगार में है, तैसे ला ले क्या था सो। ए मन दुनो कुछु कहिबे, कुछु कहिबे, कुछु कहिबे। होके ना, आज मैं खैर कपड़ा चेंज नहीं करे, काबर की बुआ मन घर जाके चेंज करबो, बड़े बुआ मन घर, है ना। तो ओकरे वजह से मैं हा नहा धो के हमर ऑटो में बैठे, बंटी बनी नहाई, बंटी बनी नहाई की के हमन सब कोई नहा डालेन। और चढ़ा ना हो, कैसे जाता तुमन? आवा। ओ, हमर बैग लटका के घूमत हे। वजन लगत का रे? नहीं लगत हे? तो सब कोई अभी हमन हा जात हमन, बने रहा वीडियो मा। ऑटो मा अगोरत हे मोला, हमन हा सब कोई रहा हमन ला। बहुत जल्दी नहाए हन संगवारी हो, 10 मिनट में नहा डारे हमन। अब अभी जात हन ऑटो के पास, काबर की जाना है हमन ला हम चलेंगे घूमे। देख, बुलाक बेट बुलाक जा, फिर ओती जाबो। नहीं। सटक जा, नहीं तो चल। सटक जा। ले चला एती रा। एती जाथन हमन हा। ओती रास्ता नहीं दिखी, छोटे छोटे गेप हे संगवारी, ते मन नहीं बुलाक पाबो। ओ मेर ले आथन, ओ मेर ले आथन। हाँ, हालांकि मैं बुलाक जा रहा हूँ जगह ले। पतली दुबली आदमी संगवारी हो। कैसे आँखी देखा था तेरा दांत पहले? हैं? हैं? ए, ए, फुलचुक्की। कति मुड़ा था ना, आज पेट्रोल टंकी म आगेन। पेट्रोल टंकी म आगेन संगवारी हो, पेट्रोल भराना है। महानदी नहा के एक बाद आए, तीसरा नदी है हमन के। तीन ठो नदी ला क्रॉस कर डाले हमन। अब पानी भी एकदम मस्त चलत हे। ए, पुल लगे लगे हे रे, बहाव पुल हे, आराम से बह जाइए, आराम से आदमी। हाँ, देख, कुआं से बहुत लंबा है संगवारी हो, बाढ़ से पूरा भर जात होही। हमन आ गए, देखो टकलू के बाल देख तो, छोटे छोटे रे। फूल पहिना लागी। चल भाई, जाय कर मोर, चल जाय कर। हाँ, खुश रहो। अउ कती एक ठे, अउ कती हे? एती, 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 किट्टू, एती आ। चल, चल जाय कर। हाँ, खुश रहो। आथे रहो मला, पापड़ बाथा में है। नहीं तो धन ना, इतने ब्लैकमेल। न कुकरी चिंगरी रहती त ओला दे देती, तला रहती त मछली मोला दे देती। अउ तुमन बोल रहा है खाना पीना। ओकर पूरी कैसे पर नहीं। काय? अउ का का तलाबते छस रे? ओती दे, ओती दे, पहले मला दे। चल, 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 ले, बांटते जाओ। ओहू मला दे, ओती दे ना बाबा मला। दादा, टीवी देखते कछु कहिबे मोर चैनल मा? कुछु भी कही। संगवारी देखो, मोर बड़े फूफा हरे, अउ नाश्ता खाते हुए मोटू पतलू देखथे। लाइट चालू करे भुला गे रहे ना किट्टू। ए वाला टीवी बंद हो गया का फूफा? देख ना, तो अगर ऊपर में वाला फिट कर दे। डुग्गू मेडल आए दादा, डुग्गू मेडल आए सब चीज मा। कैसे डुग्गू? अभी ना संगवारी हो नहा धो के नाश्ता चलत हे। धनिया ही थोड़े। हम तो भाई यहाँ हम दहेल के खा लेथन। ज्यादा लो, मैं अंदाजे नहीं जाने। ये देखो, कौन सा बुआ मन घर आए, पता चल गिस होही आप मन ला व्लॉग में, है ना? और अभी तो ये मन सब कुछ पोहा दहाड़त हे, साथ में मैं भी ये पोहा मिक्सचर खा लेथन। भूख लगत हे, वैसे लगे लगा। वहाँ से काटते हुए, है ना, मैं मोबाइल में चार्जिंग चढ़ाते हुए, और एती बंटी देखा है, भाग नहीं चढ़ा तोला चार्जिंग, मोरे बस चढ़ाहूँ। एती बुआ बर्तन साफ करत हवय, एती सब कुछ फूफा मन बैठे संगवारी हो। आ देखा है ना, इतने कने बर्तन बड़ा धर के रखे हे। त कैसे गिदर फुदर करत हस रे? हाथ धोए सब, हाथ धोए? हाँ, गुड। दादा रे। हमें पैसा नहीं मिला तो बना पैसा नहीं मिला। चालू छे। फुट्टी कौड़ी के रे ना रे। त कै ठन आमा ल काटबे रे? बस, दू ठन। काबर? हाँ? काबर दू ठन आमा? तो सब लोग मत काटना रे बाबू, तैं रे लइका। अभी हमन आए हन मोर बड़े बुआ मन घर, एकर बाद जाबो अउ तो बने रहा वीडियो में। अउ अभी तो हमन हा जाए के तैयारी करन, तो अभी मैं रेडी हो जाता हूँ और रेडी होए के बाद एक नया ब्लॉग की शुरुआत करूँ। तो आप मन हा यहीं तक देखो ये वीडियो ला, एंड करथो और सब्सक्राइब करके जाओ, लाइक करके जाओ, ताकि नेक्स्ट वीडियो आए बहुत जल्दी। बहुत मजा आने वाला है वीडियो में, है ना। मिलबो आप मन नेक्स्ट ब्लॉग में नए वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार और जय छत्तीसगढ़।